आधा बीच में घलो आधा गोठिया डरे। अउ मैं एकर संग तो गोठियाय नहीं हों। अउ गोठियाय ल त लगही गा, काबर घर में त लाय हों। ए, सुनत हस गा? काय ये? तोर का नाम हे गा? अई, मोर नाम ला पूछत? हाँ। अई, मोर तो भारती नाम हे। भारती? हाँ। अरे धन्य वो माँ बाप जो इतना प्यारा नाम रखे भारती। ए भारती। काय? इही हमर घर हरे। हाँ। ते घर की साफ सफाई ला देख, मैं जात हों मोर भाई ला बुला के लात हों ना। हाँ। हाँ। चल, आज मोर भाई सागर किहिस कि भैया, ते घर ले खाली हाथ जात हस भैया, महतारी धर के लाबे ते घर में कदम रखबे किहिस। अउ आज ओकर सपना ला पूरा कर डरे हों। अरे हो सकथे मोर भाई सागर ओ चौराहा में बैठ के मोर रास्ता ला निहारत होही कि भैया कतिक बेर आही करके, या ये चौराहा में रास्ता ला निहारत होही। अउ आज मार के देखथों, ए सागर हवस गा, ए सागर। पाँव परत हों भैया। खुशी रह भाई। आगे जी। त जी। ला डरे जी। त जी। कइसन वाले? बैठे वाले। अइसन वाले? नो हरे, उसन वाले थोड़े। वो तो अइसन वाले, अइसन वाले। बैठे वाले कथों, तइसे वाले कथ। अरे वो ह गा, हाँ। शादी होके अपन ससुरार जा रथे ना, उहाँ ले आके अगर मइके में बैठ जाथे ना, ओला बैठे वाले कथे गा। त ओला कहाँ रखे हस? ओला फूला में रखे हूँ। अतकी बड़ होही? नो रे, वो अतरी बड़ हे, अतरी बड़। अरे आदमी ल घर में रखबे गा, घर में हवे गा। घर में हवे? हाँ। चल जाबो। चल चलथन। ए भारती, ए भारती वो। भांची कहिथस का गा? हाँ, मैं ओकर मामा हूँ। भारती कबे भांची कथस गा कथ। अरे ओकर नाम हे गा भारती। भरती? हाँ, वो भारती त आंदोलन धार के ओला अइसे तीर वो। भारती कथों, भारती कथ। ओकर नाम हे गा भारती। अच्छा, भारती। हाँ। ले चिल्ला भरत। हाँ, ओकर भारत। ए भारती। काय जी? भाई आहे गा, पानी दे देना। अई भाई आगे? हाँ। ले लात हूँ। अई ये लो बाबू, पानी दो। ए तोरे? नो हे, ओकरे। आज का पढ़ के हाथ है रे? अरे भाई, घर में लाहों मैं त मोर नहीं होगा, दूसरा कोई। हाँ, ये मोर हे रे, मोर, मोर। तोर भौजी, रे, तोर चक्कर भौजी कहि पा रहे हों। तोर भौजी, तोर भौजी। ए जी? काय? इही तोर भाई हे वो? ना, यहो दूसरा भाई। भाई ल पानी दे दे को त मोर भाई ल कहूँ का दूसरा के ल त कहि दूँ मैं। अई त हम जानत हन वो। अई गाँव के मन घलोक बैठे बर आ जाथे दई। हम वइसने जान समझेन। हाँ, बने त कहत हस, गाँव के मन घलो बैठे ला हे। ए लोटा ल धर अउ पानी ल दे अउ सब झन के पाँव ल पर, तोर नींद ह पर जी रात पहा दे। हाँ, वो मोर भाई इही हरे गा। ले बने हे वो। ए, भैया गा। का रे? ते कइसे अम्मट अम्मट बस्सात हस गा? कदे गुरुजी तेला बताबे, मैं जा खिसियाहूँ मैं, आज इसने पढ़ाए तोला। बात अइसन हे। कइसन हे? तोर भौजी लाल गे रहेंव ना। हाँ। उहाँ ना इतना पानी, इतना पानी। हाँ। हाँ। हाँ, पर बांध फूट गे, डबरी फूट गे रे। पानी नइ रिहिस त नइ नहाय हँव। नइ नहास? त? इहाँ हे बे तरिया। ते गे रहेस, देखेस? हाँ, गे रहेंव। त कइसे करहूँ? त एक काम करथों, भौजी रांधे ल कहा। हव, भौजी रांधबो त हम दूनों झन से खाबो का बा? भौजी ला भात ला रांधे ल कहा कहत गा। त वइसने नइ कथे जी। त उही तीर तहन हमन ह खेत डहर ले घूम के आ जाबो कहिथों गा। हाँ, ये बात ठीक हे। ए भारती, हमन दूनों भाई खेत डहन जाथन गा। हाँ। खेत डहन ले घूम के आथन, हमर आत ले ते भोजन बना के रखना। अई तुमन खेत डहन जात हो? हाँ। अई ले जाओ, मैं तुहर मन बर खान लान बना के रखे हों ना। हव गा। ए, भैया गा। काय? इहाँ तरिया नंगत भरा हे। हाँ। अउ तोला डुबके ल नइ आय। त? त ए लोटा ल धर, डूम डूम के नहाबे। अब मान ले कूद दूं तब? उहिंचे बूड़ जाबे। अरे, तन कब निकलहूं रे? ओ अगले साल के दशहरा म निकलबे। माने कूदना नहीं है? हाँ। चलबो। मोर खेती खार भौंरा नाचे घुम घुम, चल के आबे मोर भौंरा रे, चल के आबे मोर भौंरा रे। मोर खेती खार भौंरा नाचे घुम घुम, चल के आबे मोर भौंरा रे, चल के आबे मोर भौंरा रे। ले पचरी म तो बइठ। मोर डहर ल मत देखना रे। पार में खड़े कोन डहर ल देखतिस, लइका जात मोर ला। ले गा, नहा गा। ए सागर। हाँ भैया। नहा डरे गा। चल, चलबो। हरियर हरियर बमुरी मा नोन के खिलवा। हरियर हरियर बमुरी मा नोन के खिलवा। जा रे मोरे संझा जा मोरे हिंदवा। जा रे सोना संझा जा मोरे हिंदवा। मैं ना, भगवान कसम ते, आज चल कबे काली रात नहीं जाऊं रे। काबर गा? त अइसने दौड़ाही रे। वाह, वो तो आजकल के एक्सरसाइज हे गा। हाँ, ये उम्र में दौड़ाबे त मोर का हाल होही? वो तुंहर मन के हरे, पढ़इया मन के, हमर नो हे। अच्छा। हमर जमाना में भागा ना, तेमे ते दंदर जातेस। ए भारती। आई आगे को? हाँ गा, मन आहे का गिन गा। आई ले लात हों तुंहर मन बर ना। हाँ। आई ये दे चद्दर, ये दे बइठो जी। ए हे चद्दर। ए ह, ए काय गा? चद्दर हे रे। चद्दर? ता? एला कोन दे हे गा? का बोलथे जी? हाँ, बूढ़ा ससुर, बूढ़ा ससुर। त अहादे, त अहादे म घलोक छेदा हे गा, अहादे। ओहो। मान ले, हाँ। हमर सूते के पहिली कोई मच्छर खटिया म नींगे, तो कदे डहर ले निकलही रे? त इही बर ले निकलही। हाँ, वो निकले वाले चद्दर उड़ा ले निकलही। तो आगी लगत मच्छर, हम चार दिन होगे दंदर गे हन मच्छर के मारे। अइये बाबू के भैया। का होगे बाबू के भौजी? अई मैं तोला ये कथों जी। का जी? अई घर में बर्तन एके ठन हाबे हे। हाँ। अउ तुमन मार दोनों भाई बइठत हो या। मैं तुमन ला कइसे संघरा बासी पेज दूहूं कथों या? बात सही कहत हस भारती, ये बात हाँ। तो सोच में नहीं करे होगा। बात अइसने, मोर भाई 10 बजे स्कूल जाए, हाँ खाना खा ले पर धो मांज के थारी रख देत रहिस गा। हाँ। मैं खेत खार ले घूम के 12 बजे आंव, अई? मैं खा ले धो मांज के मैं रख देत रहूं। हाँ। एक ठो थाली ना, हाँ। ते एक ठो मेला, कल जाबो अपन खैरागढ़, हाँ जी। खैरागढ़ के बाजार में तोर बर अउ लेबो गा। ले लात हों ना। का का साग हे वो? का केस वो? का का साग हे कथों? ये दई साग ला पूछथस वो? तव? आई साग ला त एकदम एक नंबर बना हूँ। का का हे वो तो? आई कुंदरू, करेला, आलू, अभी एक ठन फूला मुनगा मारिस नहीं, तेला घलोक डार दे। वो हमें बीजहा बर एक ठन पठरा रख देना होगा, तहू ल डाल दे। आई त साग ह कम पड़त हे त कइसे करते? उहू एक ठन एक एक डार दे। ले देख हमर मुनगा एक ठन फरे रिहिस साल। हाँ। ले कहीं नहीं होय त। ए सागर। हाँ भैया। ले खा ना गा। ले त खाओ न त गा। हाय? कस वो? काय वो? ये लइका कइसे गोठियाथे हो? कइसा गोठियाथे रे लइका? बने खाए बर बइठो त ले खाओ ना गा। ये ह कहाँ खाही, ते खाबे, ले खा ना गा। ले खाओ, मैं गिनत हों। आई लेन खाओ ना वो, काबर नाटक करत हो दई? ते काबर इसने इतराथस रे, खा ना रे। एला जाए ला कहा ना गा। जा ना वो। आई, त मैं का करहूँ तो? हाँ, ये का करही त रे? एला जाए ला कहा ना गा। त कहाँ तो रे? त उइसने कहिबे त एक ठन माछी नहीं मरे। बने मार हकन के कहा ना। देखबे? देखा। मोर पावर देखा। जानो। हाँ, ले रहा दे। मार चिल्लात हस। बने लगिस तोला। एक तो नवा नवा हे, भड़का देस। एक आध दिन तो तोला उठा के घलोक कचार दियो। ले देख, उठथे बिचारी ह। ई सागर। हाँ भैया। ई काम करते मोर भाई। तेला पहिली खा लेते गा। अरे तोर ले बाचिस मोर भाई सागर। ते मैं बात खा लेता। भैया। हाँ। जब मैं छोटे से रहंव भैया। हाँ। तब ते पहली भोजन मोला करास भैया। हाँ। अउ मोर ले बच जाए, ओला ते खास। हाँ। लेकिन ते खा ले भैया, एला खा ले। सागर। हाँ भैया। तैं बोलथस खा ले, खा ले कथस गा। आज बचपन से लेकर आज तक मोर भाई, अरे पहिली भोजन तोला कराथों, बाद में भोजन मैं करथों गा। तेला खा लेते सागर, तोर ले बाचिस ते मैं खा लेतेंव गा। भैया। हाँ। तेकर ले एक काम करथन भैया, मोर हाथ से मैं तोला खाना खवा देथों भैया, अउ ते तोर हाथ से मोला खाना खवा दे गा। हाँ गा। सागर। का भैया, का गे? कस रे, जब ले तोर नवा भौजी आहे, का का साग खात हो, आरो नी मिले रे? हमर घर कुकरी हे गे। कइसे तेली तमूरा होके कुकरी कथो रे? ते डांड़ देवाबे। काबर? अरे हमन साहू अन गा, कुकरी नी खान गा। ओ दिन संडे के दिन करिया झिल्ली में लाने रहिस ते काय गा? ओ, काहे के? वो भांटा ला रहे हैं, ओकर कर सफेद वाली झिल्ली नी रहिसे, तो करिया झिल्ली में दे देते ला, वही कुकरी रे, वो भांटा रे। हमर साहू मन नी खान, खाबे ना, डांड़ ली तो गांव ले बाहर निकाल दी, बता देहूं मैं। अरे, हम डांड़ ली ना गा? त? नोय गे, कुंदरू करे ला गे। साग भेजवाबे कहत रहेंव रे। भेजबे टूरी मन ला। ले ठीक हे, हाँ। हरी करू हरे करेला बई। अउ तरे मा मिठाथे। लसुन गोंदली छुनुर छाना। अउ हरदी हा लगाए रे बखरी के लाल। कहाँ गे रे? मिर्चा चापरन पसिया रे, वाह! पसिया रे! चुचुर लगे, पसिया, पसिया। का करबे हंसिया ला? हाँ, ला, धान, चाहूँ धान लुबर, हंसिया, पसिया कबे त हंसिया कथे। अउ चिकन कुंदरू कुंदरू खा डरे हो का? अउ ते चिकन पसिया पी दे तब। अरे कतको चुराए कुंदरू हा। गोंदली के फोरन मा। देख ले टूरा मन ला, कोन जनी घर में खुसरे खुसरे का बूता करथे ते। अरे शिव हवस का रे? कोन चिल्लाथे ते का? ओ, नाऊ टूरा होही। हाँ, बला रहे हो रे। हाँ, मैं नाऊ टूरा हूँ। ए पार निकलो, तुंहर दाढ़ी रापा म खपटहूँ। अपन बड़े भैया भाखा नी ओरखा सकत, देख ले। अरे सागर हवस का रे? नोय गए, बड़े भैया गए। भैया हे गा? का गा? अउ आघू म का लाइट ला रात दिन जग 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 बार रथे, कोन जनी? पाँव पर तो कतो का? खुशी रह गा। कस रे? का हे? का बूता करथो रे? बासी बूता। बासी कोई बूता हे? त नो हे का? आदमी खेत खार जाथे, बासी खाय ल जाना, मोर टाइम हो, त बूता नो हे। वाह रे, वाह रे, बढ़िया बूता हे बाबू हो, घर में खुसरे हो, खुसरे रहो घर में, बासी ल खात रहो दिन भर। हमर घर भात नहीं त बासी ल खात हन, मैं का हे? हाँ, टूरा कहाँ हे, टूरा? हावे घर में हे। काय करत हे? बासी खात। खान दे बिचारा ला, स्कूल ले आय रथे, थके रथे। हाँ, 4 बजे ले रबे तब पता चलथे। हाँ? 4 बजे ले रबे तब पता चलथे कथों का? त, गे हस कभू स्कूल? तोर का हे? पानी नहीं हे गा, पानी नहीं हे। पानी नहीं हे मोर भाई, ओ बाल्टी ल धर ले, अउ बोरिंग में जा, अउ पानी ला। ओ बोरिंग के चैन हा टूट गे हे। हाँ, बोरिंग के चैन टूट गे। त ओ तरिया ला ले एक बाल्टी। ओ तरिया के पानी हा गंदा हे, गंदा। हाँ। ओमे हाथ धोत नहीं बने। ओ बेकार हे, बेकार हे, नहीं। अब एमे नहीं पोसास। वाह, ए नवा हे ना? अब ये हा? पुराना हे। वाह रे, वाह रे, पुराना माल हे। ए, भैया गा? काय रे? ते कहाँ गे रहेस गा? काला बताओं रे, खेत डहान गे रहेंव रे। अरे बेंदरा कुदई के मारे, गरुआ कुदई के मारे, बड़ा हलकान रे। घर डहान जावत हों, मंगा रहे हों बासी, साले ढेखरा लानबे नहीं करिस। ढेखरा कोई बासी लाथे का? कस रे? काय? ते कहीं नहीं बता हस रे? काला गा? मैं ह तोल गोठिया डरे हों कि वहाँ ढेखरा वेखरा। हाँ, नहीं गोठिया हों मैं। नहीं गोठिया हस? हाँ। मुहिल पता लग का गा? अरे महूँ त लाने हों रे। लाने हों, लाने हों किथा त काला लाने हस गा? तोर भौजी लाने हों रे। वाह, भौजी लाने हस गा? टूरा खुश हो गे, लाने हों, लाने हों। त तोर कइसन वाला हे? उही सेकंड हैंड। अच्छा, बिगड़ाहा फटफटी का? हाँ, बिगड़ाहा फटफटी हे, ओकर किक ह खराब हो गे हे। इहाँ जाहूँ, आज तो मैं इहें सोल जाहूँ, गुंडरदेही सोले। हाँ। उंचे ओकर किक ला धरवाहूँ। भैया गे? काय रे? ते बासी खाए बर घर जाहूँच किथस? अरे जात हों रे भैया। त एक कौरा इंचे खा लेना गा। कइसे गोठियात हो रे? कोन जनिक बिचारी बहू खाहे त नी खाहे ते। वो तो खा डरे हे। खा डरे हे? हमर घर रांधथे अउ खाथे। रांधथे अउ खाथे? हाँ। ओकर जूठा ल तुमन खाथो? नहीं गा, हमर घर बफर सिस्टम चलथे। कइसे? बस चुरी तहन निकाल अउ खा। हाँ। बफर सिस्टम टाइप का। तुंहर बफर में का का रथे रे? बस उही दार अउ भात ताय। बढ़िया बफर हे। अब नी खाहूँ तहन थोथले कर दूँ। त? अब भूख तो लगत हे यार, खाई लेथों। कहाँ हे ला देव रे? बिकट पइसा वाले हो का रे, एक से एक दरी बदलथो। तुंहर पइसा के लेते हो त जानते हो। ए ह काय? बासी हे, बासी। ओला महूँ देखत हों। का एला कुकुर खा हे? का बिलई खा हे? साले पूरा गिदिर मिदिर हो गे। एला हमन दोनों कोई भेकवा खा हन। अबे मैं कोलिहा खांव। अब भूख तो लगत हे यार, खाए ला त लगहीच। ले ना खा ना भैया। हाँ, अब जिनगी त मोर जहिर जूठा खात रहे। हाँ, अंदर रे। हला कहाँ रे बाबू, खेत जाते त जानतेस। पहिने हस कोट असन, मटकात हस। का ढकेलथस रे? बने बइठ किथों गा, बने बइठ। बन गे, बन गे, अभी कनिहा रच ले टूट जाय रहती। अब बोक ले मत देख। का साग ए रे? कुंदरू करेला। कुंदरू करेला हे? इहाँ कुम्हड़ा ल डार ले हो, कुंदरू करेला कथो। का मोला अंधरा वंधरा समझथो रे? गिजिर गिजिर करथे भोकवा मन हव। ए काकर मिर्चा ए रे? एकर हे? अब आधा वाले। त कइसे करबे, त चुचुर लगे, छोड़ दे। मोरे बर छोड़े हा। बने मिठाय हे रे, बने मिठाय हे। भौजी रांधे, भौजी हा। मैं तोला रांधे हे कहात हूँ। अब रंधइया आगे त नी रांधही। भौजी रांधे, भौजी कहात। ले खा ना गा। खात हँव रे। भौजी का नाम हे? भौजी के का नाम हे किथों गा? नाम, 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 नाम पूछत, भौजी के नाम। बिजली कथे रे, बिजली। सट ले मुँह म कांवरा जाथे, तहाँ फट ले गोठियाथो। ले पूछो ना। ले पूछो रे। ले ना, खा ना गा। धनेश्वरी रे, धनेश्वरी। बमलेश्वरी? बमलेश्वरी। धनेश्वरी कथों त बमलेश्वरी कथे, श्री देवी। ले खा, खा। अउ कहीं पूछहू? नहीं भइया, भूख लगत हे, खा। भौजी लाबे। काय? भौजी लाबे किथों गा। लहूँ, हेलीकॉप्टर में लहूँ। बन गे, बन गे, ए डहान फेंकई त बन गे। अब कोई ए डहान फेंकातिस का? मैं नी चल देते हूँ ऊपर ना। ले न खा ना गा। पूरा मार पुरपुरहा हो गे हो तुमन। मैं नी खावँव रे। पसिया ल पियेंव, होक ले पेट ह भर गे। एल कोटना म डार। ए, भइया गा। काय गा? हाथ बासी नंगत कन बच गे हे गा। हव गा। सब्जी घलोक बचे हे। हाँ। तेकर ले एक काम करथों, एल भौजी ल दे देथों। ए! कहाँ लेगत हस? हमन तो खा डरेन। हाँ। भौजी बचे हे। बचे हे। त भौजी नी खाही गा? अरे मोर जूठा हे, नी बने वाला रे। मैं बड़े, मोर बड़े मानथे वहा। ओ मोर ले बड़े। अब मैं ओकर ले बड़े हूँ। अरे भाई, मोला जेठ कथे, जेठ। नी बने, पाप लगही। तोर पाप लगही? त रे। तहाँ ते खोरवा लंगड़ा हो जाबे कभी। अइसे? खोरवा वाले हो। ओला कोटना म डार। ले, एला मैं बाद में खा लूँ, रख। ते खाबे त रख, नहीं तो डहन टार। ले, मैं बाद में खा लूँ। हाँ, त जा रख। ए शिव। काय भैया? सुनत हस मोर भाई? हाँ। एक तो मैं खेत डहन ले आके घर डहन बासी खाय ल जात रहेंव। हाँ भैया। अरे मोर दिनचे बासी ल खात रहेंव। हाँ। अब मैं का करे घर जाहूँ? तेकर ले खेते डहन अउ जात हों, अब इकट्ठा सांझकुन घर जाहूँ मोर भाई। हाँ भैया। ए सागर। हाँ भैया। सुनत हस मोर भाई? तहूँ मने मन में सोचत होबे, देख तो बड़े भैया हमर घर में हवे, कइसे ढंग की स्कूल में जाओं, संगवारी मन तोर देखत होही मोर भाई। तेकर ले काम कर, तहूँ स्कूल के बेरा हो गे ते स्कूल जा मोर भाई, अउ स्कूल के छुट्टी ह होही ते हमर घर डहन ले आबे, अउ मोर बांटा के बासी ला खाबे। त तोर भौजी ल चिन्हबे रे। हव, हव, सही बात हे। हाँ, सही सही करत हस। बाट ले देखी तो नींद पर जाही। जात हों रे। जात हँव रे बाबू हो। भौजी कोन गाँव ला हे गे? भौजी ह कोन गाँव ला हे किथों गा? काबर रे? बताबे नहीं त गा। ओहा बरबस पुल ले आहे, बरबस पुल ले। कदे कन होथे गा? खैरागढ़ कर होथे गा। ले, ले, ले जा। ओकर रहे त नी गोठियाते। सट ले गली में निकलन देथे, तहन पूछथे। अउ पहली वाले भौजी कोन गांव ला रिहिस गा? काबर रे? वो साले मंदही मर के सर के तेकर सुरता देवत हस। बिकट दारू पिए यार ओहा। खेत डहान ले आवत मुहाटी में बइठ रहे चुंदी मुड़ी सरिया के। ओ भागी तत मोर गति बनिस हे। ओहा चुचरुंग पुल ले आ रही, चुचरुंग पुल ले। जाबे? नहीं जाओं, मैं काय करे जाऊँ अब? अउ कहीं पूछबे? नहीं, ले जा गा भैया। लहूं रे लहूं, ट्रैक्टर में जोर के लहूं ए दारी। ए सागर। हाँ भैया। ते तो हमर उत्ती घर के खार ल देखे छस गा। हाँ भैया। तोर परीक्षा चलत रिहिस मोर भाई, तेकर पाय के बात ला नी बता रहे हों गा। वो हमर उत्ती घर के बोर ह बिगड़ गे हे सागर। ये बोर ला बनाए बर मोला रायपुर जाए लगही गा। भैया। हाँ। हमर गांव के 10 से 15 आदमी रायपुर से आना जाना करथे भैया। सामान ला मंगा के बोर ला बनवा देते भैया। सही बात कहा तुम। वास्तव में हमर गांव के 10 से 15 आदमी रोज के आना जाना करथे गा। अरे ओमन ला बोल रहे कि भाई पैसा ले जाओ, सामान ला दूं करके, पर का करों गा, टाइम नहीं है कथे सागर, टाइम नहीं है कथे गा। भैया। हाँ। सुने हों रायपुर शहर एक ऐसे माया के बाजार है भैया, वहां जाथे ते लौट के वापस आना मुश्किल होथे कथे भैया। सागर। हाँ भैया। ये बोर ल मान ले हमन नहीं बना सकबो भाई। तो आज हमर अतिक किसानी पूरा जात रही गा। ये बोर ल बनाए बर तो मोला जाए ल लगही गा। भैया। हाँ। आज तक हो गए भैया, ए अपन छोटे भाई सागर ला कभी अकेला छोड़ के कहीं नहीं गए हस भैया। अबे तोर छोटे सागर भाई हा काकर सहारा मिलही? सागर, हाँ तहे भैया। बोलथस मोर भाई, मैं काकर सहारा रहूं कथस गा? आज घर में तोर महतारी रहा मोर भाई, ओकर सहारा तोर रहे लगही मोर भाई सागर। अब एला बनाए बर तो मोला जाएच ला लगही गा। ए सागर। हाँ भैया। मैं ह सुने हों गा, रायपुर शहर में एक से एक जूता, एक से एक मोजा मिलथे करके। अरे बोलते मोर भाई, तो मैं साथ में लेके आ जाते हों गा। भैया। हाँ। ते जूता चप्पल के बात करथस भैया। हाँ। वो सब तो मोर पास ऑलरेडी हेबे भैया। अगर वो बाजार ले तोर सागर भाई बर अगर लाना होही भैया, तो मया अउ दुलार ला देबे भैया। सागर। हाँ भैया। ते मया अउ दुलार कथस गा? आज कोई मया अउ दुलार कोनो बाजार में बिकतिस मोर भाई, तो आज ये जतिक दाई दीदी बइठे तेकर कोई मोल नइ होतिस गा। अरे मया अउ दुलार तो तोर मोर नजर बंद करके पुकार लेबे मोर भाई सागर। अरे मैं दौड़त चले आहूं रे, दौड़त चले आहूं रे सागर। मोला जान दे भाई, मोला जान दे। भैया, हाँ। लेकिन ते जल्दी वापस आ जाबे भैया। सागर, ये तो बोर वाले मामला हे मोर भाई। अरे आज सुबह जात हों, अगर बन जात हे, मैं शाम तक वापस आ जाऊंगा। भैया। हाँ। ले ठीक हे भैया। हाँ। मोर स्कूल के टाइम होथे भैया। हाँ गा। मैं जात हों भैया। हाँ गा। पाँव परत हों भैया। खुशी रह भाई। ए भारती। काय जी? ते तो ये वाली खार में लेगत हे, बुड़ती वाली खार में सब बनिहार मन ला। हाँ। उत्ती खार में गे तोला कम से कम 15 दिन होगे, नइ गे हस गा। हाँ जी। वो हमर उत्ती खार के बोरिस ना, ये बोर हा बिगड़ गे, ये बोर ला बनाए बर मोला रईपुर जाए लगही भारती। कइसे कहेव जी? बोर ला बनाए बर मोला रईपुर जाए लगही गा, बोर बिगड़ गे गा। सुनत हो जी? हाँ। तुमन तो वो बोर ला 8 दिन नइ होय मशीन ला सुधराए, अउ तुमन कथो कि उक्ती खार के बोर बिगड़ गे तउ लेगहूँ कहिके। अइसे का चीज के प्रॉब्लम आ गे जी, तुमन दोबारा लेगे ल पड़त हे? ए भारती। काय? अरे हमन तो इंसान हन गा, इंसान के कुछ तो इंसान भरोसा रखथे। हाँ। अरे वो तो मशीन हरे भारती। हाँ जी। मशीनरी चीज हरे। हाँ। कब बिगड़ जाही, कब बनही, तेकर कोई भरोसा नइ रहे गा। सही बात लगे जी। ए भारती। काय? ओला बनाए बर मोला रईपुर जाए लगही, पर जाए के पहिली मैं अइसे कहत गा। काय? मैं सुनेंव कि रईपुर शहर में एक से एक गहना, एक से एक साड़ी मिलथे करके। अरे बोलते भारती त मैं साथ में लेके आ जातेंव गा। सुनत हस बाबू भैया? हाँ। ते कइसे कहथस जी? यहाँ ते घर के स्थिति ह खराब होत चले जात हे। हाँ। आई, अउ ते कथस गहना गुथा के बात ला कथस बाबू भैया। सुनत हस? हाँ। आज घर में हमर एक झन हाड़ी कस सीधा लइका हावे। हाँ गा। चाहे ओला मैं देवर कहूँ, चाहे ओला अपन बेटा कहूँ, मोर बर सब एक बराबर हे। सुनत हस बाबू के भैया? हाँ। अइसे तो भगवान के देन मोर कर कपड़ा लत्ता गहना गुथा सबो चीज हावे, लेकिन घर में एक झन मोर लइका हावे, ओकर बर तेहा कापी पुस्तक नहीं तो कपड़ा लत्ता ला दे रहतेस कहत रहेंव जी। हाँ भारती, नारी होथे तो असन कतिक समझदार हे, जइसने तोर नाम तइसने तोर। सही कहत हस भारती, आज हमन दूनों झन पहिन ओढ़ के लेगबो गली खोर में, दुनिया वाले का कही गा। हाँ जी। जितना हो सके हमर लइका ल सजाबो धजाबो रेंगाबो, तभे हमन भली कहाबो गा। हाँ। ए भारती। काई? एक ठो बात ला याद रखबे गा। का बात हे? काबर आज मैं बचपन से लेकर आज तक मोर भाई सागर ला मैं छोड़ के कोई तरफ नइ गे हँव भारती। हाँ। आज मैं तोर भरोसा छोड़ के रईपुर जात हों गा। हाँ जी। ए भारती। काई? 10 बजही भारती। हाँ। मोर लइका ल नहला देबे, खाना खिला देबे, पीठ में बस्ता डाल देबे, अउ स्कूल के रस्ता ला देखा देबे भारती। ओतेक बात के तुमन चिंता मत करो बाबू के भैया। हाँ भारती, ठीक 4 बजही भारती। अरे सबके लइका मन ला स्कूल ले आत देखबे भारती, तो घर के डेरउठी निकल के मोर लइका के रस्ता ला निहार लेबे भारती। ये बाबू के भैया। हाँ। जानत हस जी, का होगे ओ लइका ला अपन कोख से जनम नइ दे हों बाबू के भैया। हाँ। लेकिन महतारी के प्यार अइसे कोई चीज में कमी होन नइ देंव बाबू के भैया। हाँ भारती, ए भारती। काहे? मोला जाए बर टाइम होथे, मोला हाँ जान जी। ले जाओ। अई ले देखत हो बहिनी हो, अई बाबू के भैया तो चल दिस रईपुर सहरिया। फेर कोन जनक दई मशीन के काम हरे, का 2 दिन लग जाही, 4 दिन लग जाही, का 15 दिन लग जाही। तेकर ले बहिनी हो, यहाँ दे लइका मन ला देखथो, सब ओकर संगवारी मन ला, तहाँ स्कूल जाए बर तैयार हो गे दीदी हो। फेर कोन जनक हमर घर पढ़इया बाबू घर में देखथो त नइ हे। कोन जनक कते गली में खेलत होही, कते लइका मन सन खेलत होही, ते अभी तक घर नइ आत हे, तेला देख ली। तेकर ले का करूँ बहिनी, गली डाहन खोज के ला लेतेंव मोर लइका ला, अउ सुग्घर अकन खाना खवा के स्कूल भेज देतेंव यार। अइये बाबू हावस का वो? ये पढ़इया बाबू, आ जा बेटा, आ जा गा। ये बाबू। आ जा मोर बेटा। देख तो भगवान, लइका हा या न यहू गली म दिखिस, न वहू गली म दिखिस। फेर कोन जना कते लइका मन सन खेलत होही, ओला स्कूल के कनक सुरता होही त नी होही। यहाँ दे मैं सबो डाहन ले खोज के घर में आ गेंव। फेर लइका के कोई जगह आरो ह नी मिलत बहिनी हो। भौजी। अई बाबू। हाँ भौजी। अई ते कतिक जान के घर में आ गे हस बाबू। मैं तोला गली गली खोजत हों बेटा। देख तो सब लइका मन स्कूल जाए बर तैयार होगे कि मोर लइका कइसे घर नी आत के खोजे बर निकल गे रहेंव बेटा। मैं तो घरे में तैयार होत रहेंव माँ। अई घर में तैयार होत रहिस, हो सकथे बेटा, मैं तोला तैयार होत नी देख पाहूँ, मैं तोला गली डाहन खोजे बर चल देहूँ बेटा। भौजी। काय गा? अगर खाना पक गिस होही ते भौजी, मोला खाना खवा देते माँ। सुनत हस बेटा, ते खाना के बात ला करथस मोर लाल। मैं तोर बर बिहनिया के खाना ल बना डरे हों बेटा। कोन जनक दाई ये लइका का सुबह ले स्कूल चल दिही, के अपन समय में जही कहिके, मैं तोर बर बिहनिया के खाना ल बना डरे हों गा। बना डरे हस भौजी? हाँ बेटा। त मोला खाना खवा दे माँ। हाँ बेटा, मैं लात हों गा। ये बाबू। हाँ भौजी। ए दे बैठ जा बेटा। अइले देखत हो बहिनी, ये लइका ह बचपन से अपन महतारी ला नइ देखे, न तो माँ के प्यार जानिस, न तो बाप के दुलार। आज ये लइका ला अपन हाथ से खाना खिला दूं बहिनी हो, तेला माँ के प्यार मिल जाही। ये बाबू। हाँ भौजी। सुनत हस बेटा, ते तो बचपन से अपन महतारी ला आँखी में नइ देखेस गा, ना तो माँ के प्यार जानेस बेटा। मैं सोचथों, आज तोला अपन हाथ से खाना खिला दूं, कहत रहेंव गा। का होइस भौजी, जो अपन कोख से मोला जनम नी देस भौजी। हाँ बेटा। लेकिन मोला खाना खवा दे भौजी। ले बेटा, मैं तोला खाना खिला देथों गा। ये बाबू। हाँ भौजी। आई खा ले बाबू, खा ले। राजा बाबू खा ले। भौजी तोर खवावत हवों, देवर बाबू खा ले। खा ले बाबू खा ले, राजा बाबू खा ले, भौजी तोर खवावत हवों, देवर बाबू खा ले। भौजी तोर खवावत हवे, राजा बाबू खा ले। राजा बाबू खा ले। भौजी तोर खवावत हवे, देवर बाबू खा ले। भौजी तोर खवावत हवे, राजा बाबू खा ले। खा ले बाबू खा ले, बाबू खा ले। देवर बाबू खा ले। भौजी तोर खवावत हवे, देवर बाबू खा ले। भौजी तोर खवावत हवे, राजा बाबू खा ले। भौजी तोर खवावत हवे, देवर बाबू खा ले। भौजी तोर खवावत हवे, देवर बाबू खा ले। ए बाबू। हाँ भौजी। सुनत हस बेटा? ले बाबू, ते ये खाना नइ खास, ते हम बाद में खा लेबो गा। ठीक है भौजी। भौजी। काय? मोर संगवारी मन कहत रहिस भौजी। हाँ। आज ट्यूशन क्लास के छुट्टी हे करके। तेकर सेती मैं कहिथों भौजी, ओ खेत तरफ से घूम के मैं आ जातेंव माँ। का केस बेटा, ते खेत डहर ले घूम के आ जाहूं कहिके कथस बाबू। तोर भैया ला 2 घंटा नइ होय रायपुर शहर गे, अउ ते कथस खेत जाहूं कहिके। मैं तोला खेत नइ भेजों मोर बेटा। भौजी। काय गा? मैं ओ खेत में काम करे बर नइ जात हूँ। हाँ। ओ खेत में एक नजर घूम के आ जात हूँ कहिथों। ये बाबू, हाँ। ये बात ला ते घर में कहथस बेटा कि मैं काम करे बर नइ जात हूँ कहिके गा। लेकिन तोला खेत में देखही ते मन का कही, का सोचही? देख तो ओकर भौजी काली ये घर में अइसे अपन देवर ला खेत भेजे कहिके, मोर जगह जगह बदनामी होही बेटा, मैं तोला खेत नइ जान देंव गा। भौजी। काई? मैं तो मैया अपन रद्दा म हूँ अउ अपन रद्दा म जाहूँ माँ। ते बनेच का बात ला कहत हस बाबू, अपन रद्दा म हूँ, अपन रद्दा म जाहूँ कहिके। ठीक हे बाबू, ते खेत जाहूँ कहिके कहत हस ते मैं तोला मना नइ करों गा, लेकिन मोर एक ठो बात ला तोला माने ल पड़ही बाबू। का बात हे भौजी? सुनत हस बेटा, मैं तोरे अतका बड़ लइका मन ला देखथों बाबू, कोई तो चार झन, पांच झन, 10 झन सेकलाय रथे बेटा, कोई तो तास, जुआ, सिगरेट, बीड़ी पियत रथे बाबू। आज मोर एक झन हाड़ी के सीधा मोर लइका हावस गा। अगर कोई गलती ते कर डारबे बाबू, तो तोर भौजी मुंह देखा के काबिल मिलही बाबू। भौजी। काई? ते ओतका बात बर टेंशन मत ले भौजी। हो गा? मैं वइसे कुछ गलत काम नइ करों माँ। ठीक हे बाबू, मोला तोर ऊपर विश्वास हे गा। ते अपन समय में आबे बेटा, अउ समय में अपन चल देबे गा। ठीक हे भौजी। ले जा बाबू। जात हूँ भौजी। हो गा? टाटा भौजी। टाटा बाबू। अइले देखत हो बहिनी। अइये बाबू ह खेत जाहूं कहिके चल दिस या। फेर कोन जनक बहिनी हो, आज आजकल हमरे असन माई लोगन मन ह एक कनक बात ला कहीं सुने जाने नहीं रहन, त दुनिया भर के चारी निंदा करे ल धरे थन बहिनी हो। तेकर ले दीदी हो, अई महूँ घर में रह रह का करूँ? तेकर ले एक कनक गाँव डाहर के खेत ले घूम के आजू, तो मोरो मन ह मार दे। ए छबील। काय भैया, जय सिया राम गा। जय सिया राम। तोर भौजी ल देखेस रे? भौजी ला? हाँ। आज तो नहीं देखे हों गा। नहीं आहे आज? आज नहीं आहे, काली आ रहिसे। ये साले कहाँ मर गे रे? दुर्गा मंच कर देखे रहेंव ओला। त वो जगह का देवता झुपत होही रे? कोन जनी का करत रहिस ते। घर में आथों त रहिबे नहीं करे रे, गली गली में साले खोजथों ओला। अरे देखबे त भेजबे त रही। हाव भैया। जल्दी भेज, भेज भैया, चिल्लात हे कबे। हाव। ये साले लमगोड़ी तितरी बिलई हा कहाँ मरे रथे त कोन जनी। ले देखत हस हमर घर के सियान ला, बिहने के मुड़ में राख नाक निकले हे, आज तो आन दे वो, ओला रोग लइका घलोक चिंता फिकर नहीं रहा ले तो। आज तो आन दे, खाए नहीं देव। ए धनेश्वरी, अरे कहाँ हस रे बिलई? आज तो ते घर में आ ले डोकरा, तोर साथी में भजिया ल ढुलाहूँ। आ न नरियाबे म्याऊं म्याऊं कहिके। कैसे जाऊं मैं पनिया भरन को, मुरली वाले ने घेर रखे है। कैसे जाऊं मैं पनिया भरन को, कैसे जाऊं मैं पनिया भरन को। मुरली वाले ने घेर रखी है, मुरली वाले ने घेर रखी है, मुरली वाले ने घेर रखी है, मुरली वाले ने घेर रखी है। कैसे जाऊं मैं पनिया भरन को, कैसे जाऊं मैं पनिया भरन को। एकरे सेती केहेंव दाई हो, डेग लेबो, डेग कहिके। नइ लेन, डेग के जमाना नंदा गे, सीडी लेबो कहिस। सीडी के जमाना घलोक नंदा गे। कैसेट ला धराथे, अउ मार बइला खुरचे असन घर में खुरचत रथे। ए धनेश्वरी। काय हो? ये कइसे बिररंग ढंग के काय हो? कस हो? काय हो? मैं तोला का कहे रहेंव? का कहे रहेस हो? अरे मैं खेत डहान जात हूँ, बासी ल धर के लाबे कहे रहेंव। कस हो? हाँ। मैं तोला पूछथों। हाँ। तोर जगह में लगे फरा हे। तोर भूख लगत हे त घर में आके नहीं खा सकस। त ये बासी के पूर्ति नहीं हे का? अरे भाई, मैं खेत डहन जाथों, गरुवा ल दिन भर कुदात रथों, बेंदरा मन ला कुदात रथों, त ते बासी ल धर के ते नी लाबे त कोन लाही रे? का सोन, मैं तोला पूछथों, मैं तो नौकर लगे हे। ये बासी लाय बर नौकर लगही गा? जानो मानो वहाँ पहाड़ ला उदार के आहे तइसे मार, बासी दे, बासी दे कहत। आ ताते तात तोल खवाहूँ। ये साले कइसे भोंगर्रा कीरा असन भन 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 करथे आज रे? काय भांवर मासी चाब दे ला ते? घर में बासी नहीं हे वो? अई नहीं हे सियार, इही तेल खा डारेन हम। नहीं बचे? दू दिन के माड़े खाबे त बता। हाँ, दू दिन के बासी ल मैं खांव। ये मन ह रोज के रांध रांध के खाय। बासी वासी नहीं हे तो डान हटा। ते एक काम कर, एक तो गरवा कुदई के मारे पसीना बिकट आथे भाई, कमाते त जानते। पसीना पोसई में पटका हा बिकट बस्साथे कांच। ले देख के दीदी, ये पटका कब के कचाइन कब किया, नंगा त मटामट बरसात हे, कचा नहीं सका। पटका ल फेंक पर बिलाई। का सोच? तोर जांगर में नांगर फंदा हे, अतरी जर पटका बर तोर जांगर नहीं चलत हे, जूठा हा। हाँ, मैं जूठा हूँ। ते हा खुदे जूठही हस। साले दस दुवारी जूठही राखथे तेल भुला गे। अई तोर जांगर सर गे हे, निकल चल सकस। पटका ल फेंक, तोर बाप के फटका हे, साले ढेरी। हाँ, हमर बाप के पटका हे वो। भाग ले, आँखी लप ले। ओ। साले ढेरी नहीं तोरे तो। आँखी नहीं देते ते। पटका ल फेंकत हे। पटका ल फेंकत हे करत हस। साले बोट ले देखा था सब। आइए मयंक के पापा। पखरक मयंक के पापा साले टंगिया मार के बसला म सुधारथस। कोन ह बस ल सुधारत हे? तिही सुधारत हस। आ ये मयंक के पापा। मैं नो हों, मैं दूसरा होही साले ह। तो लाज नहीं लगे बने? साले अभी वहाँ जुटहा उटहा कहत रहिस। अजरही ना। अउ बने गोठियाबे, त वहाँ टेचराय असन गोठियाथे, ले देखे। ए पहिली टेचराय असन गोठिया हस। आ ये मयंक के पापा। काय रे बिलई? आई सुनत हस या? बता ना। आई बिहने ल बोरिंग नहाय ल गे रहेंव या। बने कर रहे। आई नहाय बर नहात रहेंव सियान। हाँ। तहन बोरिंग के ढेठा टूट गे वो। नहात नहात बोरिंग के ढेठा टूट रहे। टूट गे सियान। हाँ। त नहाय बर नहा डरे हंव। हाँ। आई लुगरा साया बच गे हे। हाँ। जा कांच के ला देबे कथों जोड़ी। मैं मर नहीं गेंव अब। एक तो मैं मोर एक ठो पटका नहीं कांच सकत हों, अब एकर लुगरा अउ साया ल कांचहूं गा, एल भवाक फेंकथों मैं। आई, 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 फेंक दे तो ददा घर के ताय। हो, हमर ददा घर के, तोरे ददा घर के हरे। हाँ, हमर ददा घर के वो। काला धर के हस रे आई, बिलई। अतिक दिन हो गे मोला। हाँ। का ले हस तेला पहली बात। का नहीं ले हों तोर बर? आई, का ले हस ओ? ए माला कहाँ के? हमर ददा घर के। ए करधन कहाँ के? हमर ददा घर के। ए चूरी कहाँ के? हमर ददा घर के। अउ ए टूरी हमर ददा घर के। तभे कथों, खेत डहन ले आथों, ते टूरी मोर से काबर नहीं बोले कहिके। ए टूरी तेकर ददा घर के। हाँ, वो हमर ददा घर डहन के। ते सबो ल धर के ला हस, त का इहाँ थोथना देखाय बर आ हस? थोथना देखाय आ हस। ओ टूरी रेहेंव त ते का केहे हस? का केहेंव? हो एक दिन में। का केहेंव? जा वो सियान, हाँ। इहाँ सेकइया चुपरइया कोई नहीं हे। नहीं हे। उंहचे डिलीवरी हो लेबे, हाँ। लइका बाढ़ही, तहन लइका ल धर के ला लेबे के। अउ लइका के नेरवा उंहचे गड़े हे, हाँ। त उंहचे के नहीं होत त कहाँ खोइसे? हाँ। ते ह न बेटी, आधार कार्ड में तोर ममा के नाव लिखवाबे। वाह। मोर नाव मत लिखवाबे। मार रंग रंग के गोठियात। रंग रंग के ते गोठियात हस बिलई, एक कांवरा खाए के, चाय के, पानी के बात करत हस। हमर घर शक्कर के खदान हावे नहीं ते तो चाय बना के दूं। तोर ले सुग्घर रे बिलई, जाके देखबे एक आध दिन तोर बड़े बहिनी घर ला। कतिक राम लक्ष्मण असन भाई अउ सीता असन भौजी बन के देखा हे बिचारी ह। कतिक अच्छा घर परिवार ला चलावत हे ओहर तितरी। ले देखे मोला तितरी कहाथे, ये खुद तितरा हे। हव। कतिक बार राम लक्ष्मण असन कहाथस। हव, हवे ते हवे। देखा, जा, जा खात हवे। जाथन, जाथन त बिचारी एक लोटा पानी देथे, सुग्घर कर खाल देथे। हाँ। तभे ते पेट ला गदला हे त कला ते भूख मरबे, तभी रान, रान कतेस। अइसे रान, रान नहीं कहा मैं, रक्षती। ओ, रक्षती कहाथे, राक्षस के पीला। कहाँ रेस कोमड़ा मुड़ी के? मोर ऊपर खरपड़ी अरवा हस। तोर सा का लगों मैं हा? ते हा घर में बासी नहीं हे, न चाय नहीं हे, मैं जात हों खेत डहन, ते बासी धर के लाना। नी लान, का करबे कर? अउ नहीं लाबे, त अभी कहीं नहीं करों, भगवान कसम गोवा के आधा मारहूं काली। ओए। हाँ, तब गच कहूं तो। बने उखरे घर जा जा खाथस ना, त उखरे घर नहीं चल देबे खाए ला। हाँ। अउ कमल बासी मांगत हस ओ। हाँ। आई तोरे अस ला कथे, हाँ। आई कुकुर ह गंगा जाए जाई पतरी ल चाटही, तोरे असन जूठा चाटही। मैं हा चिचबोड़ के बाड़ी कुकुर हूँ। एकर पुसी ल काट दे हे चिचबोड़ के मन। ई काटे मोर पुसी ला। जितना भी तुंहर घर पतरी बचे होही नाचा वाले मन के, ओला लहू सुबह कुन मैं चाटहूँ। साले बिलई नहीं तो। मार आधा पी कहूँ कहा। आई ते पीबे त ते के दिन जीबे? जीबो, जीबो। आई ते पीबे त ते के दिन जीबे सियार? ते कलेचुप नहीं रबे दुन मोट्ठा। ते सूरत में तो चंद्रमुखी, आई ते सूरत में तो चंद्रमुखी, जा जरहा, फूला मारे जहर, पी लेबे, ते दुखी, मैं सुखी हो। मैं जहर ल नहीं पियों, मैं दारू पीहूं, दारू। ते मोला खा डर ना। ते चेर्रा के हस, मिठाबे घलोक नहीं। ओह, उसन के खा ले। ते बासी धर के लाना। आई नी लान, का करबे कर वो? अभी कहीं तो नहीं करों मैं। हाँ। मार तीन ठन बोर कहाथे, एको ठन पानी नहीं निकलत। अब से ठन कुरिया कहाथे, से ठन कुरिया में भोंगराच भोंगरा। त वो सापतेस नहीं ते हा? सापतेस नहीं। एक झन में कइसे करते हो? ते बने पलस्तर करवाहूं केस ना, कइसे ओदर गिस होही? ओदर गे तेल मैं का करों, मिस्त्री मन साबे रिहिस। मोर पटाए बर कत्ती कुदिम करे हे। हाँ। मैं हा? त नहीं। मी के हूँ? जहूँ, जहूँ। मोला लालच देवा हे, छे ठन कुरिया, दू ठन ट्रैक्टर कहाथे, दू ठन ट्रैक्टर। नी जाहूँ, ते मैं फांसी लगा लूँ। मी जात रहे वहाँ खंभा में। मिही के हूँ दू ठन ट्रैक्टर की के। हाँ। वहाँ ते एक ठन ट्रैक्टर के चक्का नहीं हे, एको ठन। अब पंचर हो गे, बनवा लेते हूँ। ते बासी ला ना बाई। अई नी लानों, अई तहूँ प्यार करेस, महूँ प्यार करेंव, कुछु खास नी होय। अई तहूँ प्यार करेस, महूँ प्यार करेंव, कुछु खास नी होय। तोला 2 मिनट में उठातेंव मोट्ठा, मोरो लोन हा पास नी होय। एकर लोन पास होही गा? साले एकर चाल में त कीरा परे। आ ना जग्गा, तोर चाल में का ढेकना परे हे? देखे हस? नी। के ठक गोड़ रथे ढेकना के? गुगो आँखी के। तोला त नी कहत हन, डोड़का नाक के कहिके। हाँ, मोर नाक ह तो सेंकथे ना वो। सेंकथे? कतेक बेर? बासी खाए के जान। बासी नाक सोले खाथस? मुंह सोल खाथे रे बोटो। बोटो करत हस, ते ह बोटो हो जा। भोक ले कर दे भोकवी। ऊँ मत कर। तोर साथी में भजिया ल ढुलांव। तोर नाक में आई हे निंग जाती। का जाती निंग तोर जाती? सुसु। तोर नाक में ढोड़िया ह निंगे। ओ, कहाँ रे देवार? हाँ, देवरनीन। अरे मोर कजवी। क्या है कजवा? कहाँ गे लइका मन ह? अहे डहन सुरा चराय ल गे हे। ते मांगे नी जाते गोधना गोधे ला? ते ह घोंडे नी जाते सुलद्दी में। रंग रंग के गोठियाथे, रंगरेला मार जगह जगह किंजरथे। हाँ, ते माचा डेवा असन माड़े हस। आई नी माड़े हन वो। माड़े रबे ते हा। हमरे घर ले आते, हम भी कमात हन। जइसे बिलई मन घूमथे नी, ये घर ले ओ घर। म्याऊं म्याऊं कर। अइसने घूमथे साले नांदिया बइला ह। आई तोर मुड़ में जुहा हे, तोर बहिनी के मुड़ में लीप। आई तोर मुड़ में जुहा हे, तोर बहिनी के मुड़ में लीप। अउ तोर बहिनी धरी कटोरा। हाँ। ते मांगबे गली गली भीख। तहन पइसा ते धर लेबे। तहन चक चक ले पहिनू। अइसे। का बताओं, पूछ पूछ ही। भगवान कसम भइया हो, अइसन डइकी कोई ल मत मिले यार। भगवान कसम का बाबा, अइसन डउका नहीं, जिनगी मत मिलतिस। पहिली में कइसन रहे हों, अब कइसन हों, सब झन देखत। पहिली कइसे रहे सुखड़ू, हाँ। अब देख ले दम दम ले दिखत। एकरे आय ले मोटात हों। त नहीं। हमरे घर आ रे, तोर मुंह कान फूलत हे, चेपड़ही रहे हे। कुकरी नी खांव, हाँ। बधिया नी खांव, मोर करवा हरिओम बतात। हाँ। अउ तरी तरी खा खा का था तेला नी बतात। जा रे मार रे सिरार साले। मार रे सिरा करत हे। ते बासी लाबे। आई नी लान, का करबे त कर, तो डर रहो। इहाँ सरी चीज हमर नाम में हो। का हा तोर नाम में हे? का हा तोर नाम में हे? आई घर हा मोर नाम में हे। हाँ। आई राशन कार्ड हा मोर नाम में हे। तबे हाँ। तो चावल ला गदर गदर खात हस। खात हन। अब वो बाथरूम हा घलो मोर नाम में हे वो। हाँ। वो बाथरूम में बइठ के कहूँ ना, तब हाँ। बइठबे, हाँ। नहीं तो इसने देखत रहबे बात। आओ, मान ले मैं बाथरूम में चल देंव, अउ कोई एहा देख परिस, ए बइठ के बइठहूँ त एक महीना ले इसने खड़े रहूँ। ए बताथे बाथरूम खानदान के। हाँ, हमन तो हरन। अरे वाह रे। ओकर बिना कामेच नी चले। बड़ा कहत हस। साले रजनी के नतनी। वाह। त मोर डोकी दाई तोर का बिगाड़े हे? का नी बिगाड़े हे? अउ ते हा? काला? मिलापा के नाती। त तोर मरे, मोर मरे डोकरी दाई तोला आग चाबत हे। चाबत रिहिस निकन, जियत में चाबत, मरत में चाबत हे। साले। माँ जियत रिहिस तवा, हाँ। हैदराबाद ले गे बहिनी मोला कमाए बर। दू परत ले सोड़ के आगे मिलापा के सेती। अउ गंगा जल पियाहूँ, अउ गंगा जल पियाहूँ। तोला एक आध दिन आग चपकही घलो को। चपकही करत हस। का चपकही हो? का तोर सक लगहूँ रे साले ठगिया के टूरी। वाह। अब मोर दाई के नाव लेथे। अउ ते हा रामकली टूरा। मारहूँ लौठी में पट ले गिरबे अभी। पट ले गिरबे करत हस। कदे अपन सास के नाव लेथे। ते त ले हस का? वो मोर सास हे। ए मोर सास हे। त माई लोगन मन नइ ले रे। आई, मैं तोला पूछों सियान। हाँ। माई लोगन मन के का जी नइ रहे, डउका जात के रथे वो। ते तोर सास के नाव ले हस, मैं मोर सास के नाव ले। हाँ। काली तहू मन चालू करहू दाई। नी अबे करी। का समझाओ? कदे नियम बनाए हो? हाँ? कदे नियम बनाए हो, जात धर के लाबे मुरकेट हूँ। वो जियत नियत लाते हो धर के मैं। वो नियम बनइया त मर गिस होही। बिहाव दोनों झन करेन का हो, एके झन करे सो? मार रे साले। मार रे साले, मार। जवाब ल नइ दे सकत त कइसे भागत हे एक खोर किंजरा हा? वाह। तोला त नइ कहत हँव रे कोतरी। वाह। ते हा बिजलू। कहाँ रे डोड़ा कांखी के? तोला त नइ कहत हँव रे सुसु मुंह के। वाह। ते बासी लाबे, बासी ला। नी लान, नी लान, नी लान, जा ते का करबे कर। मोरे भरोसा तीन परोसा खास हस, मुही सुनात हस। का लगहूँ तोर सक साले रे। चल जा तोर मुख ला टार, मोर घर ले। जा ना तोर मुख ला काला कर। तोरे मुख ला टार, कतिक मार पी गाँव का आता, तोर दांत ला टोर के पीबे जा। ले देखे दीदी, अपन भाई घर के गोठ ला कइसन करत या, राम लक्ष्मण असन भाई कहाथे, अउ सीता असन भौजी कहाथे, अउ स्वर्ग असन घर कहाथे। नवा घर ला मैं बर्बाद कर देंव, मोरो नाम धरेस नी वो। हाँ, कत्तिक ओखर घर जा जा खाथे ना, कत्तिक खाथे तेला हूँ निकालहूँ। आई ये गुड्डू, ये हमर दीदी घर हरे का गा? सही में? हरे ची? कोन जल्दी आधा माधा मार के हा तैसे भाव का। आई ये दीदी हवस का या? आई ये भारती दीदी हवस का वो? आई? ये कोन हे दाई, एकदम दीदी, दीदी, दीदी कहि चिल्लाथे? मोला तो मोर बहिनी कस आरो मिलथे दाई। जाके मुहाटी डाहन देख लेथों यार। ये भैंसी कहाँ गे हे वो? आई, धनेश्री अस वो? आई, पाँव परत हँव दीदी। खुश रह बहिनी, खुश रह यार। अब्बड़ दिन में सुरता करेस गे। आई, त ये देखत हस तो या। आई, कहाँ गे रेहे हस, गुंडी ल धर के आथस वो? सुनत हस दीदी। काय? हमर पारा के बोरिंग बिगड़ गे या, हाँ? त तुँहर पारा पानी बर आए हँव ना, चल दाई, इही करा तो मोर दीदी घर हे, का खाथे, का पीथे, तेला गोठिया लेबो कि का होही। आई, बने करेस बहिनी, कम से कम इही बहाना में तोर दीदी घर बइठे लागेस या। हाँ या। आई, चला बहिनी, अब्बड़ सुरता करथों धनेश्री तोर वो। एको दिन तो फोन ला नी लगास रे। आई, त मोर फोन में बैलेंस रहिथे या। वाह, 300 हो गे तेखर सेती का या? कइसे करबे बहिनी? चला बहिनी, भीतरी में गोठियाबो न या। कइसे बाहरे बटोरे नइ हस का? आई, बाहरे बटोर के मैं खेत डाहन गे रहेंव बहिनी, एदी करके पड़ोसी घर के लइका अइस ना, तेला बासी देहों तेकरे हरे या। आई, ले बइठ दीदी। आई, ले बइठ वो। ये दाई। कइसे करथस? ते तो हा कांखथस दई अकर हा। आई, मैं हा तोला बइठा कहिके महूँ बइठे ल धरत हँव। मैं कइसे कहा कांखत त कहीं कस्तूटी मस्तूटी होगे का दई? एकदम आराम से बइठथों बहिनी, गोड़ हाथ एकदम पिराथे या, दिन अउ रात कमाइस ता या। काय बासथे दीदी? तो काहे लगथे? आइए दीदी। काय? ले रे, खड़ेच खड़े गोठियाबो, बइठे कहाँ पिराथे। आइए, बइठ के गोठियाबो त मया बाढ़थे बहिनी, बइठ के गोठियाबे त या। आई ले त बइठ दीदी। ले बइठ वो। सब बनेच बने दीदी? आई का बने अउ का गिनहल बताबे रे बहिनी। तुँहर घर के हाल चाल बता रे बहिनी। ते त अब्बड़ चिक्कन चिक्कन दिखथस रे। हाय, मैं घरेच में रथों दीदी। ये दाई। तोर बड़े ह ना खेत डहान देखे ल जाथे। हाँ। अब मैं घरेच में रथों, मोर घरेच में रहा कथे या। तोर किस्मत एकदम बने लगे हे, तइसे लगथे बहिनी। मैं त कहत रहेंव, हमर घर बनाय ल गिस त कइसे झोलटू असन दिखत दई, कोन जन कतिक पन होही दई इसका। आई। एक नंबर गौई मान। ये दई, मैं तोर बारे में अब्बड़ सोचथों धनेश्री। कोन जनक दई मोर बहिनी बने घर गे, नहीं गिनहा घर गे। काय गाँव गोठियारी ते इसने टाइप के लगे या। सुनत हस दीदी? काय? आ तुँहर घर सब बनेच बने हे? आई हमर घर के बात ला कथस बहिनी। हाँ। आई हमर घर के दुख अतिक पन हे या। आई। बताहूँ त जानबे बहिनी। आई बताबे तभे जानबो दीदी। सुनत हस बहिनी। हाँ। ये दे उक्ती खार के बोर ला 2 साल नी होय बहिनी, आई। कोड़वाय या। हाँ या। अब ये तो 8 दिन घलोक नी होय, वो सुधराय या। आई। कतेक कर मार आँखी कान फूट गे, नंजर गड़ गे। हाँ। 8 दिन के अंदर में मारो मशीन हा अउ बिगड़ गे वो। ले देखे दीदी, ये तो नी सीखे रथे, ते मन अपने गोड़ हाथ ला नी खाते अपन हाथ गोड़ ला खाही बहिनी, दूसरा बर मरत रथे या। आइए दीदी, काय? त तुँहर घर कइसे सुन्ना सुन्ना अब उही त बतात हों बहिनी, तोर बड़े देवर हमर रायपुर गे हे मशीन ला निकला के सुधराए बर। अब ए दे मोर एक झन हाड़ी कस सीथा लइका हवे हे, ते का करूं भौजी घर में रहे रे, खेत डाले घूम के आजू कहिके। आई वहाँ खेत डहान भेजेस या? आई भेजे नहीं हों बहिनी। हाँ। आज सब ओकर ट्यूशन क्लास छुट्टी होही या। आई। त घर में रहे रे का करूं, अइसे कहिके खेत तनी घूमे ल गे हे वो। आइए। काय? बने बने तोर बात ला मानथे या। ये दई, ते ओकर बात ला का कथस बहिनी? ये पारा भर में लइका नहीं हे वो। आई, त ओकर कहीं सोच डरे होबे या। आई, पढ़ाई लिखाई में हर साल पास होथे बहिनी। ये पारा के मन तो सब कहीं चीज बनवाए के रथे, त हमर घर गुड्डू करा आथे। आई? त ओकर बात कहीं सोच डरे होबे। ते सोचे ल कथस बहिनी। हाँ। काबर नी सोचहूँ बहिनी? आई मैं देवर कहों चाहे बेटा कहों चाहे लइका कहों। हाँ या। आई मोरे के या। आई हाँ या। मैं ओकर बर नी सोचहूँ त काकर बर सोचहूँ बहिनी? हाँ या। ते जानत हस बहिनी, आई हमरो खेत ह एकदम अकर हो जाथे, 8-8, 10-10 एकड़ हाँ या। दीदी। अब ये दे नाव गाँव ह घलोक तोर बड़े देवर के नाम में हे या। हाँ। कतिक दिन ला ओकरे से नाव गाँव में रही बहिनी। हाँ या। आई आज ना काली ना तो ओकर काम ला करे चले लगी या। हाँ दीदी। त मैं उही बात ला केहेंव तोर देवर कर या। हाँ। ते ह रायपुर शहर जात हों कहि कथस वो। हाँ। आई कागजात ला सब ओला धर ली। अब ये दे कति कति खेत खार हे ते, ते लइका के नाम में सरी चीज ला चढ़ा देते। ये दई हाय। आई ये दीदी, आई काय? हल जांगर चलत ना, जब तक तुंहर मन ना खेत खार ला ओखर नाम में मत कर दीदी। कस ओ धनेसरी। हाँ। ते कइसे गोठियाथस बहिनी? आई त ओकर सिवाय हमर घर में कोन हावे या? ओकर नाम नी चढ़ाबोन ते काकर नाम में चढ़ाबोन बहिनी? सुनत हस दीदी, काहे? ते तोर पढ़इया बाबू ल ते खेत गे कहात हस दीदी, मैं त अभी तुंहर पारा पानी बर आए हंव ना, वो पढ़इया बाबू हा पान ठेला में बइठ के नंगत ताश खेलत हे। धनेसरी, हाँ। ते कइसे गोठियाथस बहिनी? आज तक ये लइका ह अपन संगी संगवारी मन ला बराबर नी जाने। आई? मार अपन समय में जाथे, अपन समय में स्कूल आथे बहिनी। आई? अउ ते कथस कि पान ठेला में बइठे रहिस कहिके, कइसे तोर बात ला मैं यकीन कर लूं यार? सुनत हस दीदी, काई? पान ठेला में बइठे अउ ताश ला खेलत हे, अउ तोर बारे में का कहत रहिस बताओं दीदी, अपन संगवारी मन करा। काय, काय बहिनी? मोर भौजी ह टोनही हे, सोधे हे, जब के आए तब के हमर नवा बोर ह घेरी भेरी बिगड़त हे कहाय। ये धनेसरी, हाँ। तोला सोझ माई गोठियाय भाथे त गोठिया बहिनी, नहीं तो ते जइसने आहस बहिनी, तइसने ते मोर घर ले। अरे, हाँ? आज मोला निकालत हस दीदी, काली ते निकलबे, देखबे वो, कतिक मोर देवर, मोर देवर कहिके मार पानी पियत आई? हे। एक दिन तोर देवर हा तोला मार के खेद दिही। ये धनेसरी, हाँ। आई आँखी के देखल कान के सुनल ला दुनिया पतियाही रे, लेकिन तोर बात ला मैं कइसे पतिया दूं? आई, आजकल तो अपन कोख के लइका अपन लइका नी होय, ते पर के लइका तोर का साथ दिही? अउ मैं तो तोर एक ठन खून हों, मैं तोला बताय बर आए हों, त ते मोर घर ले निकालत हस, एक दिन तहूं निकलबे, देखबे वो। ए धनेसरी, ते दुनिया भर के रचना रच ला मत बहिनी, दुनिया भर के बात ला मत कर या। आई, आज तक तोर का कहीं झूठ बोले हों दीदी? ते आई झूठ ला कथस बहिनी, उही ल कथस या। आई दीदी, मोर घर में चाउर नहीं हे, दाल नहीं हे, गहूं नहीं हे, चना नहीं हे, कहिके कथस। त का तोला एक पैली दे बर मोर घर के सिरा जतिस का हो? आई, त हमला निच्चट ते मंगइया खानदान के समझेस ना हो, तुंहर घर मांगे ल आबो, हमरो घर होथे चना गहूं, हम खा लेबो गोट गोट ले। जा रे, तोरे घर बोहाही, हमला का करे बर हे? कोन जनक दई, धनेसरी आज कइसे गोठियाथे, मोला समझ नी आथे। मैं के रेहेंव तन आज तक अइसन कहीं बात ला नी जाने, न कहीं बात ला अइसन नी गोठियाय। फेर आज एकर मन में का विचार आ गे, का हो सकथे सही में आँखी में देखे या कान में सुने, तब ये धनेसरी मोर घर में आए बे। जब तक एला सही सही बात ला नी पूछूं, तब तक मोरो मन हा नहीं माड़े। अरे ये धनेसरी आत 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 बहिनी, आत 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 हो। आई देख लेबे दीदी, काली चल के ओखर बर बिहाव करबे ना, तोला जिकत निकालही मोर का करे भौजी कहिके वो। आई ये बहिनी, आ ना बहिनी, ते काबर एकदम गली डाहन जात हस या? अउ काबर आहूं या? ते हा जतिक जान के बतात बहिनी, ततिक जान के जी हमर घबरासी सा लगत बहिनी। आई घबरा। चला बहिनी, आ या। ये धनेसरी। हाँ या। सुनत हस बहिनी? का हो गे या? ये बात ला ते सही कहत हस या? सही।